জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় বন্ধুরা, আপনারা সবাই কেমন আছেন? আপনাদের সবাইকে আমার সিআর মোটিভেশন চ্যানেলে স্বাগত জানাই। বন্ধুরা, আজ আমি আপনাদের জন্য নিয়ে এসেছি ভগবান সূর্যদেবের এমন একটি দিব্য মন্ত্র, যে মন্ত্রটি শোনার সাথে সাথেই আপনাদের ভাগ্য খুলতে শুরু করবে। জীবনে সমস্ত নেগেটিভিটি ধীরে ধীরে দূর হবে এবং আসবে শুধু পজিটিভিটি। আপনাদের ঘরে সুখ শান্তি বিরাজ করবে। জীবনের সকল দুঃখ ধীরে ধীরে দূর হবে। আপনারা অবশ্যই বিশ্বাস করে দেখতে পারেন। বন্ধুরা, এই মন্ত্রটি আমার তৈরি নয়, এটা কিন্তু আদি আমল থেকে তৈরি হয়ে এসেছে। এই মন্ত্রটি শ্রবণ করে বা প্রতিদিন এই মন্ত্রটি ঘুম থেকে উঠে সবাই শুনে জীবনে অনেক সাফল্য পেয়েছে। আপনারা অবশ্যই একবার বিশ্বাস করে এই মন্ত্রটি শুনতে পারেন, বা আপনারা অবশ্যই 108 বার জপ করে প্রমাণ নিতে পারেন। এই মন্ত্রটি শোনা মাত্রই আপনাদের জীবনে সুখ শান্তি আসতে শুরু করবে। জীবনের সমস্ত সমস্যা ধীরে ধীরে সমাধান হতে থাকবে। আপনারা শুধুমাত্র বিশ্বাস করে এই মন্ত্রটি আপনাদের মোবাইলে চালিয়ে রাখুন এবং আপনাদের সময় নষ্ট না করে বিভিন্ন কাজের সময়ও এই মন্ত্রটি মোবাইলে চালিয়ে শুনতে পারেন। বন্ধুরা, আপনারা এই মন্ত্রটি শুনে সাকসেস পেয়ে ফল পেয়ে আমাকে অবশ্যই কমেন্ট করে জানাবেন। রাধে রাধে। তো আজকে আর বেশি কথা না বলে আমরা চলে যাচ্ছি সেই মহামন্ত্রে, যে মন্ত্রটি ভগবান সূর্যদেবের। এই দিব্য মন্ত্রটি শোনা মাত্রই জীবনে শুধু পজিটিভিটি আসবে। তো আসুন, আর দেরি করছি না, এখন মন্ত্রটি জপ করব। আপনারা অবশ্যই মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করবেন বা জপ করবেন। জয় সূর্যদেবের জয়। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং শৈব পাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং সর্ব পাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং সর্ব পাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং সর্ব পাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং সর্ব পাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং সর্ব পাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং সর্ব পাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং সর্ব পাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং সর্ব পাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেগ মহাদুতিম দন্তারিং সর্ব পাপগ্নং
प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं शैवपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं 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 प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं
दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं
दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं
दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं
दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेयमहादूतिं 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 दन्तारिं सर्वपापघ्नं
প্রণতস্মি দিবাকরম। ॐ झवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्त